जय जय हो संगवारी हो, मैं अपन के छोटे बहिनी रीना देवांगन, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल में स्वागत हावे, जोहार हावे। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन हा सब जना बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं अपन व्लॉग के शुरुआत करत हूँ सुबह से। त आज हमन हा हमर पुराना गांव जाने वाला हन। त हमर पुराना गांव हमन काबर जावत हन अउ कौन सा हरे मोर पुराना गांव, तेला देखे बर आप मन हमर वीडियो में बने रहो। त फिर मैं तो तैयार हो गए हूँ संगवारी हो, तो फिर देखथन मोर पति देव रेडी होए कि नहीं होए, वही बहुत ज़्यादा लेट लगाथे। तो चलो फिर जाके देखथन कि रेडी होए कि नहीं होए तेला। तो अब मैं जात हूँ नीचे, ओला देखे बर छत ऊपर में आ रहे हूँ मैं यहाँ। तो ये देखो संगवारी हो, मोर पति देव ह तैयार होवत हे ससुराल जाए के नाम में, एकदम खुशी के ठिकाना नहीं है, अपन साली मन से मिलहूँ करके। हो गए जी तैयार? होवत हूँ। कितना कन बचे? थोड़ा सा। तो चलो ठीक है संगवारी हो, ए रेडी होवत हे, ओकर बाद हमन जाबो तैयार होए के बाद में अपन पुराना गांव। त पति देव के तैयार होए के बाद में ओकर कुछ कंघी वंघी मन बचे रहिस हे, त ये कंघी मन ला करत हेवे। त पति देव ह अपन ससुराल जाए बर एदे गाड़ी ला निकालत हेवे, तो अब अपन जाही ससुराल। अब हमन ह अपन पुराना गांव जाए बर हमन ह निकल चुके हन। तो ये पेट्रोल पंप में हमन ला गाड़ी में पेट्रोल भराना रहिस हे, त हमन पेट्रोल पंप में आ रहेन। त देखो संगवारी हो, पेट्रोल पंप में कतना लंबा लाइन लगे हुए हे। पति देव ते एकदम पीछे में ही हेवे, बहुत लंबा लाइन लगे हे। त बहुत टाइम के बाद में ए पति देव के नंबर आइस हे, त एदे पेट्रोल भराए बर अपन गाड़ी ला खड़ा करे हवे अउ पेट्रोल ला भरात हे। ए पेट्रोल पंप में बहुत ज्यादा भीड़ रथे। अब हमन ह हमर गाड़ी में पेट्रोल भराए के बाद में अब हमन अपन पुराना गांव जाए बर हमन ह निकल चुके हन। तो चलो संगवारी हो, आप मन भी हमर मन के साथ में हमर सफर के मजा लो। अब हमन ह पहुंच चुके हन टाटीबंध चौक में, जे रायपुर के हरे। अउ यहाँ पे अभी ओवरब्रिज बनत हे, लगभग 2-3 साल हो गए हे, पर अभी एकर काम चलतेच हे, प्रक्रिया ह। अब हमन पहुंच गए हन खारून नदी। तो आप मन भी खारून नदी के ये नजारा ला देखो संगवारी हो। ये हरे कुम्हारी चौक, जहाँ से हमन ला अपन गांव के लिए जाना हेवे, हमर पुराना गांव। त अब हमन ह पहुँचने वाला हन बान बरत के मंदिर में। तो ये दूर से दिखत हे संगवारी हो, वो हरे बान बरत के मंदिर हरे। तो चलो आप मन ला मैं यहाँ पास जाके दिखात हूँ मंदिर ला। तो देखो संगवारी हो, यही हरे बान बरत के मंदिर। यहाँ बहुत बड़े मेला लगथे। अब हमन पहुंच चुके हन बोड़े गांव, जो बान बरत के मेला से 5 किलोमीटर की दूरी में ही हावे बोड़े गांव ह। त अब हमन पहुंच चुके हन हमर पुराना गांव, मतलब मोर दादी के गांव हमन ह पहुंच गे हन। त मोर दादी के गांव हरे, बोड़े गांव हरे मोर दादी के गांव। तो हमन पहुंच गे हन, त अब मोर दादी के घर ल मैं आप मन ला दिखा देथव संगवारी हो, कैसे हे तेला। तो ये हरे मोर दादी के घर। चलो अंदर चल के दिखा। तो चलो फिर अंदर चलथन, घर में सब झन का करत हे तेला देखथन। घर के अंदर जात हन। अब हमन ह घर के अंदर पहुंच चुके हन, त सब झन ह अपन-अपन काम मन में व्यस्त हे। ओती मम्मी चाची मन अपन काम में, अउ एती एक झन चाची तको लकड़ी मन ला लेगत हे खाना बनाए बर, अउ ओती चाची तको काम करत हे। त मैं ह बहुत दिन के बाद आहूँ, त सब झन ह मोला देख के एकदम खुश हो गिस हवे। त मैं अपन से बड़े मन के मैं सब प्रणाम करत हूँ। जो प्रणाम करे हूँ, वो मोर बड़े चाची हरे, अउ ये मोर पापा जी हरे, अउ ये हरे मोर दादी के बहिनी, अउ ये हरे मोर दादाजी, यहू मोर दादा के भाई हरे। त देख लो संगवारी हो, मोर गांव के घर ह कुछ इस प्रकार से दिखत हे। ए साइड पक्की घर हे अउ ए साइड हेवे छानी वाले घर हेवे घर ह। तो कइसे दिखत हे मोर गांव घर, तेला कमेंट करके जरूर बताहू। त मोर दादी के पहला पितर आज मिलात हे, तेकरे कार्यक्रम में हमन ह शामिल होए बर हमन आज आए हवन इहाँ। तो चलो, तो फिर पितर के कार्यक्रम कइसे मनावत हे, तेला आप मन ला मेहा दिखात हूँ। त ए साइड खाना बनाए के शुरू तको कर चुके हवे। त मम्मी चाची मन मिल के, एमन तीनों झन मिल के पूड़ी ला बनात हे। त अंदर में तको चाची मन ला खाना बनावत हे। त चलो, ओ साइड चलथन हमन ह। त ये हरे मोर छोटे वाली चाची, मोर सबले छोटे चाची हरे ये ह। अउ ये हरे मंझली चाची, त ये ह पूड़ी बनात हे, तलत हे पूड़ी मन ला ये ह। त दोनों झन मिल के एमन खाना ला बनात हे पितर के। त ये डहर घर मन में चौक मन ला पुर डले हवे। त अब थोड़ा ही टाइम में बस हूम मन ला दीही। त आप मन ह हमर वीडियो में आगे बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, ये आप मन जो देखत हो, ये मोर दादी के पुराना वाले घर हरे। त मोर चाची ह नया वाले घर बनाए हे, तेवा हमन जाबो। त चलो, आप मन मोर चाची के नया वाले घर ला मैं दिखात हूँ। त मैं अउ मोर पति देव ह, हमन ह चाची के घर जाए बर हमन निकल गे हन। यही पास में ही हे हमर चाची के घर ह, तो फिर हमन जात हन, वहीं जाके थोड़ा फ्रेश व्रेश हो जाबो करके अभी आहन त। त ये देखो मोर गांव के नजारा, अउ ये जो बोरिंग दिखत हे, इही में मैं बचपन में ही पानी लात रहे हूँ। ये बचपन में यादगार हे वाले बोरिंग में। तो पहिली तो पानी वानी रहत नहीं रहिस हे, त पहिली यही वाले बोरिंग से भरन हमन ह। त संगवारी हो, देखो पतिदेव अपन ससुराल हे, त कइसे आगे आगे पहिली पहिली जात हे। अउ ये हरे मोर चाची के घर, त एदे पतिदेव ह जावत हे घर के अंदर। अपन ससुराल आए बर तो बहुत एक्साइटेड रथे ये ह। मोला तो गोर ले। आहा, एकर साला मन तो अच्छा से बैठे बैठे। खुश रहो। खुश रहो। तो ये हरे मोर चाची के नया वाले घर, जेला चाची ह अभी बनाए हे। ये हरे ओकर किचन, जो अभी पूरा तरीका से रेडी नहीं होए, अभी एकर कुछ काम मन बाकी हे। दिखा ना जी, दिखा ना जी। एला का दिखा यार? तो एदे पति देव ह छीता तोड़ के लाए, दिखा तो छीता दिखा। ये देख सीताफल देख, बहुत सारा सीताफल है, बहुत सारा तोड़े है ना मन ह। अउ दिखा, अउ दिखा। डिग्गी भर गए है एकदम। चोरा के लाए हस तइसे लगत हे। पकने वाला है वैसे ही। अब अंदर है, पक गरम हो गया वैसे ही। तो ये हरे मोर दादा दादी, जो दोनों झन के स्वर्गवास हो चुके हे। मोर दादा के 2 साल पहिली हो गए हे अउ मोर दादी के अभी होइस हे यही साल। त ये देखो आप मन ह, हूम दे के तैयारी हो चुके हवे। त सबसे पहिली मोर पापा ह हूम देवत हे, काबर कि मोर पापा ह घर के सबले बड़े बेटा हरे, त वही ह सबसे पहिली हूम देत हे। त पापा ह हूम दे के तैयारी करत हे। छोटे-छोटे पूरा बने हुए हे सामान मन ह, तेला पापा ह निकाल के हूम देत हे। त पापा के हूम दे के बाद में सब मेहमान मन ह एक-एक करके हूम ल दिही अउ आशीर्वाद लिही। त आप मन ह हमर वीडियो में बने रहो। त जेंट्स मन के हूम दे के बाद में लेडीज मन ह तको हूम दिही, उहू मन ह एक-एक करके हूम दिही। त मोर दादी ह सबसे पहिली हूम दे बर जावत हे। ए हरे मोर बुआ, एक्के झन बुआ हे मोर। त सब कोई के हूम दे के बाद में हम दोनों कोई, हमन दोनों झन हा, हमन हूम दे हन अउ अपन दादी से हमन हा आशीर्वाद ले हन। त देखो, मोर पतिदेव हा भी हूम देत हे दादी जी ला। हूम दे के बाद में सब झन ला खाना खिलाए बर बैठा लिस हे। त चाचा, पापा अउ भाई मिलके एमन हा सब झन ला खाना मन ला परसत हे। ते देखो, भाई हा एदे पूड़ी बड़ा एमन ला परसत हे। ए मोर चाचा के बेटा हरे, जो पूड़ी बड़ा मन ला परसत ते हा। त हमर गांव के कुटुम अउ पाक परिवार मन ला खाना खिलाए के बाद में घर वाले मन ह खाना खाही। त संगवारी हो, अब हमन खाना पीना खा ले हन। त एदे मम्मी मन तको खाना पीना खा के मन बैठे हे। त चलो, मैं अपन फैमिली से मिलवात हूँ, एमन बैठे ते मन कौन कौन हरे तेला। त देखो, सबसे पहली मैं बता देत हूँ कि ये मोर मम्मी हरे, और ये बीच के ह मोर चाची हरे, बड़े वाले चाची, और जो लास्ट में बैठे हे, वो मोर छोटे वाले चाची हरे। ते मन तीनों देरानी जेठानी हरे, सगे वाले। तो फिर मिलो आप मन मोर मम्मी से। और ये हरे मोर बीच वाले चाची। जय जोहार। अउ ए हरे मोर छोटे वाले चाची, जो मोर बहुत प्यार करथे। अब हमन आ गे हन ननकट्ठी के वैष्णवी चाट सेंटर में, जहाँ मोला गुपचुप खाना रहिस हे। मोर बहुत ज़्यादा मन करत रहिस हे गुपचुप खाए के, त मैं पति देव ला जिद करके मैं गुपचुप सेंटर में आ हूँ। तो फिर देखो, मैं कतना मज़ा से खात हूँ मैं गुपचुप ला। मोर गुपचुप ह बहुत ही ज़्यादा पसंद है संगवारी हो। त संगवारी हो, पितर भी मिला डले हन अउ खाना पीना भी हो गए हे। हमन खा डले हन खाना पीना, अउ हमन ह आप मन ला अपन चाची से भी मिला डले हों, अपन फैमिली मन से मैं मिला हों आप मन ला। संगवारी हो, यहाँ बहुत ज़्यादा गर्मी हवे, एकदम मौसम ह चेंज वेंज होवत हे। त बहुत ज़्यादा गर्मी पड़त, एकदम हाला बेंड हो गए हे। मैं तो पूरा पसना गए हूँ, देखो एकदम पूरा चिप चिप लगत हे पसीना के कारण। बहुत ज़्यादा गर्मी पड़त हे और मौसम थोड़ा अभी बदली बदली होइस हे, पर हवा एको कन नइ चलत हे, एकदम गर्मी परेशान। त संगवारी हो, मोर वीडियो हा बस अतने तक, आज की वीडियो हा बस अतने तक रहिस हवे। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, तेला आप मन हा कमेंट कर दुहू, लाइक कर दुहू और शेयर कर दुहू, और हमर चैनल ला आप मन हा सब्सक्राइब जरूर कर लुहू। त आप मन हा हमर इसने नए नए वीडियो ला आप मन हा यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला आप मन हा ऑल में जरूर सेट कर लुहू। तो फिर जय जोहार।